देखा कोनो बात कि हाथवा में उदर छे कंगना बांधी लेलकौ मैया। हो मैया आगे हाथवा में उधर छे कंगना बांधी लेलकौ मैया। तैयो सासू के झोंटवा नोच के मारा हौ गे मैया। सही बोले बेटी बड़ी लगती। देख मरला फिर भिड़ी लगे रोज रोज खाना पनिया दे आही सासू माँ मुँह में मुँह खिचिक नहीं आ तैयो काहे मुँह में हमरा से फुला रहा जी सासू माँ। बतावा कहलकै ना कहलकै ना कि हे अब ज्ञान ले ले आओ अब सासू के सेवा करबै। अच्छा। चर्चा में जाही ना तो भाई अच्छा अच्छा बात सिखही। हाँ। बतावा कहनी का का कहलू कि हाथवा में उदर छे कंगना बांधी लेलकौ मैया। अच्छा। अरे सैया अरे हाथवा में उदर छे कंगना बांधी लेलकौ मैया। अरे तैयो सासू के झोंटवा नोच के मारा हौ गे मैया। अरे तैयो सासू के झोंटवा नोच के मारा हौ गे मैया। अरे हाथवा में उदर छे कंगना बांधी लेलकौ मैया। अरे हाथवा में उदर छे कंगना बांधी लेलकौ मैया। अरे तैयो सासू के झोंटवा नोच के मारा हौ गे मैया। अरे तैयो सासू के झोंटवा नोच के मारा हौ गे मैया। हे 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 मर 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 हे हे के निराश के मैया के मार मार मैया के मार। हेलो माना करता जी श्रीकांत भैया रमेश भैया माना करता। रमेश भैया संजू भैया कौची कहाँ है चिकनावे नहीं ए छटकी ए का? ए नाना दीदी और सुनो ना का? और तो ताली बजा के मीठा मीठा आगे बिगड़ल बाहू चर्चा में हे अनना ले लियो ना कद ज्ञान लेके ज्ञान लेके मैया के के मारा हे अनना ले लियो ना। आई हे त ज्ञान ले लू हां कहूं जाऊ त चचवा में कौची का आखिर के जा पड़े ये त कहीं एकदम निमन निमन कहानी आ घर आ जाइए ससुया के झोटवा नोच के हे गे बुढ़िया हम अइली चर्चा में से आई अभी तक तू खाए लाना बने है तब बैठल बैठल कौची करही। दे दना दे दना। हां जाना हूँ चर्चा में जा है तो कहा ना जी कि हे दीदी हे भैया पति के परमेश्वर मानी हा पति परमेश्वर हाथी हाँ जी। आ घरवा जा है ना त झाड़ू झाड़ू वो तो ना हो दीदी झाड़ुए झाड़ुए के अरे जीवन धराओ ना हम हली दिन भर चर्चा में रे आ तू दिन भर ने घरवा में कमाई करते अभी तक खाए ला ना बने नहीं बताबा मर्दाना से तेल लगवा तू कहां रख के आइलू है तो शिकार करत भैया। हरे साबह के बतावई पाती हाथी न पारा में सवार। हरे साबह के बतावई पाती हाथी न पारा में सवार। अरे अपने रोजे झाड़ुए झाड़ुए माला हंसे मैया। अरे अपने रोजे झाड़ुए झाड़ुए माला हंसे मैया। अरे साबह के बतावई पाती हाथी न पारा में सवार। भैया हो सबके कहा कि ये दीदी पति के गोड़ लगी हा पति भगवान हुआ हथी आई अपने जा है अब 5 बढ़नी रोज मारा है हाय कदो भगवान बतावे रहे। ई सब गाना अरे सब के बतावई पाती हाथी न पारा में सवार। अरे अपने रोज झाड़ुए झाड़ुए मारा हंसे मैया। अरे अपने रोज झाड़ुए झाड़ुए मारा हमार है एक लीवर के आदमी है आ एकरो हमरा मारी के उपाय लगाइले है। हम बकरी चरावे तो हो तो जा तू चरावे। अभी माई है दीदी जे तो खाए ला ना पूछे का फिर एने है दान दहेज दे के विदा कैलियो तो फिर कुछ करे नहीं आ कादम मैया नाराज लगाई थी दीदी जी। तो कम से कम बचवा न खेले तो तू इतना बूढ़ी का हो गई तू हां घास बच्चा वाला खेले खा थे। के लइका थुन की घास दिन वाला भर काम करे मैया देखबे करो तोहनी दीदी तोहनी तो ही नहीं हरबे करो दीदी। अठारह चार कौन दुआरिया पर कड़ित रहा। आए भाऊजी तोहनी देखो नहीं है कि मैया हमर कितना काम कर रहा है। अरे तो कौन भाऊजी हथुन देख बता दे भाऊजी तोर कौन हथुन? ई बड़की भाऊजी छोटकी मांझली हथिन। सात भाऊजाई हथुन तोर? हां 3 4 भौजाई हथिन। अच्छा हां आ भैया के गो हथुन? 14 गो भैया 14 का कि 4 गो हथिन? 4 गो। तोर भाई बनिए नहीं कि एगो भाई भाई है आ 75 गो भौजाई है। 5 गो भाई 6 गो भौजाई जे बताऊं देखो आगे बढ़े ना जे हां जाना हूँ ससुर भैंसुर के तो बात लगाइबे ना करके है आई सास के कहां लगा देते ससुर भैंसुर के देखल के है। बेचारी सुघर बोली थी इतना तू जे सिखावही बुद्धि। अरे ससुर के ना समझा है गोतिया के गे मैया सासुर के ना समझा है गोतिया के गे मैया। ससुर बेचारा लाठी लेके ओन मुतवैते रहा आए काहे बात गोर लगल को होती ससुर के गोर लगा अरे पूछना जाते हैं पूछना का तो गोर लगा हो चाचा चाचा लगा हो रोटी सब्जी तरकारी चटनी दांत हो चाचा लौका हो ना आँखें सही हो ना। हरे सासुर के ना समझा है भैंसुरवा के मैया ना समझा है गोतिया के गे मैया। ना ससुर कोच में कोई के तक ना लगे छोटा छोटी रोज करे हम महाभारत खाए ला बनावे ला खाए ला कोई ठोसे ला आ हमरा तो आई थी के साथ देखलू ना दीदी कैसे कैसे गाड़ी दल के जे छियन छियन के गाड़ी दल के बहनी दिखानी ना बहनी सब गे ये कैसा नहीं जे आ तू के लिए तो कैसे करके लिए कि फोन आवा है जे अरे सासुर के ना समझा है भैंसुरवा के मैया अरे नाना दी के खाली गाली आवा है गे मैया। अरे नाना दी के खाली गाली आवा है गे मैया। अरे भाऊ जो है हमारा याद तो है आवा है। अरे भाऊ जो है हमारा याद तो है आवा है। क्या बात? ताली बजा के सभी को ताली भैया। और का अमृता कहलू हले ऊपर से तो लगा के सुंदर शानदार है मारे लिपस्टिक पोत के मारे फेर लवली लगा के सुंदर बने ले। अब बड़ी पूजा कर हो घर हो घरवा में फोटो रख ले हो ढेर मनी अब बड़ी रोज अगरबत्ती जलावा हो धूप जलावा हो शिव चर्चा कर जाओ मंगल गावे जाओ आ घरवा आइला पे साड़ी बहिना उठावा हो आ कह गे तोर बेटा खैबोगे तोर मर्दाना खैबोगे तोर ईंटा खैबोगे तोर पत्थर खैबो तोर सब चीज खा जेबो। ई धर्म बनाए भैया। अरे पहाड़े से पाना है पुजारी रे मैया। पहाड़े से पाना है पुजारी माना। ए दी भैया का मान जरा समझा के समझला ना ए संजू भैया अन्ना तेरे कैमरा मन में भैया समझा वाला कर हम फाड़ मार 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 फाड़ तोर बाप तोरा बुराई पर चढ़ला तोरा मारी ना लावे तोरा भगा देवा। भगा देवा। भाई रहे अरे घर हवा में दे हऊ काटल काटल मैया, अरे काटल काटल दे हऊ खूबे काटल, अरे काटल काटल दे हऊ खूबे अरे हाथावा में उदर से कंगन बांधी लेलकौ मैया। कितना सीधा मैया हमारे बतावा तो, मैया तुम्हारे हमारे देखे अरे नहीं सीधा हाथावा में उदर से कंगन बांधी लेलकौ मैया। आगे तैयो सासु के झोटवा मारा ए। आगे तैयो सासु के झोटवा मारा हो गे मैया। आगे तैयो सासु के झोटवा कह दो हमारे मैया के मारता है तू चिन्ह के ना चिन्ह, उठवा हमको झाड़ दो, उठवा हमको झाड़ दो। हमें हमार घर इतना ना लागी ऐसन घर में बियाहवा कैला बाबू रम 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 कि ननदी मारो बारी हमरा ससुयो मरह बारू। अभी हम जिंदा ही हम मैया के हमर हाथ लगे मर गई झोटवा पकड़ के तोरा चढ़े ना देब, तोर भाईबो के मार मार कर, तोर महतारियो के मार चिन्ह मार। है लतिये मुके खाने दे। बोलिए शंकर भगवान की। आगे बुढ़िया तोर बेटी है तो तोर खाना पानी ना देबो। अरे मैया के हम लेके चल जेबाओ, एगो हिस्सा लिखवाई वही लिखवाई बाओ। तोर मरल का ददवा है तुझे न लिखो। अब हमान करही भाईवा पर मोटका पर सलेंद्र पर ओकरा तो हम दे देना काम भी रही जितना मारले हम के है। मोटैली इतना ना तो हमरा मर जाओ दीदी कुमारे हालियो ना तब पतला हालियो बाड़ी मार हलो हमरा ओकरे चक्कर में काजू किशमिश बादाम खा खा के मोटैली कि कहिया बदला मार तू मार जितना मारना देख श्रीकांत बोलिए शंकर भगवान की, ऐसा बोलिए सच्चे दरबार खोज की। के लाई। अच्छा लगा हो तो एक बार ताली बजा के आशीर्वाद दीजिए। बोले सच्चे दरबार की।